अभी तक कहाँ-कहाँ प्रोग्राम में जा चुके हव अउ जगह-जगह जेन ये पंथी नृत्य आप मन करे बर जाथो, तो ओकर पीछे का संदेश मन म रहिथे कि लोगन मन करा जो है हमन ला का संदेश ला पहुँचाना हवे, अउ खास करके जब बाबा गुरु घासीदास के बात आथे? जैसे कि आप मन पंथी के नृत्य ही करथो, तो कतना मेहनत लगथे, कतना ऊर्जा के ओखर लिए जरूरत पड़थे, काबर कि कोई आम इंसान अगर एला करना चाहे तो शायद नहीं कर सके, लेकिन आप मन के जेन परफॉर्मेंस हमन देखे हन, तो बहुत ही ऊर्जावान तरीके से आप मन ये प्रस्तुति ला दे हावो। ये विश्व का सबसे तेज गति से किए जाने वाले नृत्य है। इसमें मांदर, गायन और घुंघरू के थाप में लय संतुलन, खुद पिरामिड बना के, खुद नृत्य करके इसमें डांस किया जाता है। पंथी के धुन मा जप लेव बाबा के नाम, सब मिलकर बोलो जय सतनाम, जय सतनाम। जय जोहार अउ जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हूँ आप मन के आरती बेनिया। वो आप जम्मो दर्शक मन के हमर चैनल ठिहा छत्तीसगढ़ न्यूज़ में बहुत बहुत स्वागत हावे। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ में आनी बानी के तीज तिहार मनाए जाथे अउ हर एक तीज तिहार के अपन एक अलग पहचान रहिथे अउ इही कारण जो है हमर छत्तीसगढ़ ला सबले बढ़िया कहे जाथे। आप मन ला बता देन कि जतना भी तीज तिहार मनाए जाथे, हर एक तीज तिहार के अपन एक अलग मान्यता रहिथे अउ इही में से एक हावे 18 दिसंबर अउ ये दिन जो हावे बाबा गुरु घासीदास ला समर्पित हावे। अउ आज ठिहा छत्तीसगढ़ न्यूज़ म हमन आप मन ला पंथी नृत्य दिखाबो अउ संगे संग एखर ले जुड़े हुए रोचक तथ्य ला जाने के भी प्रयास करबो। त ये पूरा गोठ बात ला हमन करबो, लेकिन एखर ले पहिली जो है एक सुघर कलाकार मन जो है ये बेरा ठिहा छत्तीसगढ़ न्यूज़ म पहुँचे हावे। त ठिहा छत्तीसगढ़ न्यूज़ के डहार ले आप जम्मो कलाकार मन ला जय जोहार। जय जोहार, जय सतनाम। सबले पहिली आप मन यही बता दो कि आप मन कहाँ के हावो अउ आप मन जो है अब तक कहाँ-कहाँ प्रोग्राम में आप मन जा चुके हावो अउ जैसे कि आप मन हमेशा से पंथी नृत्य ला ही ज़्यादा महत्व देथो, त एकर पीछे का कारण हावे? मोर नाम है सलीम कुमार जांगड़े, मैं ग्राम कुटेसर से हूँ। मोर संस्था के नाम है उपकार पंथी लोक नृत्य दल कल्याण सेवा समिति। और मोर साथ में जतना भी भाई है, ओमन सब सतनामी समुदाय से हैं। पंथी ला हमन ए कारण से करथन, महान संत शिरोमणि बाबा गुरु घासीदास के जीवन पर आधारित पंथी नृत्य को, उनका महिमा, उद्देश्य, भाईचारा, सिद्धांत को पंथी के द्वारा प्रचार प्रसार करके हम उनका नाम को देश दुनिया में जगाते हैं और बढ़ाते हैं। जय सतनाम। ठीक है, आप मन अभी तक कहाँ-कहाँ प्रोग्राम में जा चुके हावो अउ जगह-जगह जेन ये पंथी नृत्य आप मन करे बर जाथो, तो ओकर पीछे का संदेश मन म रहिथे कि लोगन मन करा जो है हमन ला का संदेश ला पहुँचाना हावे अउ खास करके जब बाबा गुरु घासीदास के बात आथे? हमारा पंथी का एक ही उद्देश्य है, बाबा जी का महिमा का बखान करना, उनके सिद्धांतों को प्रचार प्रसार गीत माध्यम से देश दुनिया में बगराना, फैलाना है। जय सतनाम। जैसे कि आप मन पंथी के नृत्य ही करथो, तो कतना मेहनत लगथे, कतना ऊर्जा के ओखर लिए जरूरत पड़थे, काबर कि कोई आम इंसान अगर एला करना चाहे तो शायद नहीं कर सके, लेकिन आप मन के जेन परफॉर्मेंस हमन देखे हन, तो बहुत ही ऊर्जावान तरीके से आप मन ये प्रस्तुति ला दे हावो। त कतना मेहनत लगथे, प्रैक्टिस के समय में आप मन का कुछ करथो, का कुछ आप मन के बहुत ज़्यादा मेहनत लगथे पंथी में। पंथी का एक नियम है, स्वयं का गाना बजाना। ये विश्व का सबसे तेज गति से किए जाने वाले नृत्य है। इसमें मांदर, गायन और घुंघरू के थाप में लय संतुलन, खुद पिरामिड बना के, खुद नृत्य करके इसमें डांस किया जाता है। पंथी वो फॉर्मेट है जिसको स्वयं में खुद नृत्य, गान और बाबा जी का बताए हुए मार्ग के अनुसार पंथी नृत्य किए जाते हैं। एक कलाकार होए के नाते आप मन का सोच लेके चलत हावो कि अब जउन छत्तीसगढ़ के कला संस्कृति हावे, ओला कइसे देखत हावो? आज के युवा मन जो है आने-आने काम मन करत हावे, फिर आप मन जो है छत्तीसगढ़ के हमर कला संस्कृति ला अइसे बगराए के काम करत हावो, तो कहाँ तक ये जो रद्दा हावे आप मन जेमा चलत हावो, कहाँ तक एला रखना हावे अउ कइसे युवा मन ला संदेश पहुँचाना हावे? ऐसे तो मैं हा 10 साल की उम्र से पंथी नृत्य करत हूँ और मोर एके उद्देश्य है कि बाबा जी के नाम ला देश दुनिया में जतना दिन तक मोर जीवन रही, ओतना दिन तक मैं बाबा जी के नाम ला, ओकर महिमा ला बखान करूँ, देश दुनिया में बगराए के कोशिश करूँ। ठीक है, छत्तीसगढ़ सरकार द्वारा पंथी नृत्य बर का कुछ आप मन कलाकार मन बर कुछ करे हावे, या फिर अगर आप मन अइसे कुछ चाहत हावो कि छत्तीसगढ़ सरकार द्वारा जो है हमर कलाकार मन बर कुछ करना चाहिए, अगर अपील करना चाहत हो या फिर ओकर मन के कार्य ले खुश हो तो दो लाइन ओकर मन लिए। ऐसे छत्तीसगढ़ शासन के मैं शुक्रगुजार हूँ, जो भी कुछ जैसे राज्य उत्सव होते हैं, उसमें हम पंथी का मांग करते हैं, तो अपना पंथी को प्रदर्शन करने के लिए वहाँ मौके देते हैं। और छत्तीसगढ़ शासन हमको और बाहर राज्य बाबा जी का महिमा का बखान करने के लिए देश दुनिया भेजते हैं, उसके लिए गवर्नमेंट छत्तीसगढ़ का भी शुक्रगुजार करते हैं। ठीक है, जावत जावत हमर ठिया छत्तीसगढ़ चैनल के दर्शक मन से का कुछ कहना चाहत हो, आपके पूरा टीम, तो बिल्कुल ये समय आपके। सतनाम। ठीक है, तो निश्चित तौर पर आप मन देख सकत हावो कि कैसे सुघर ढंग से जो हावे एमन ह बताइन हवे कि एमन ह जो है गुरु बाबा घासीदास के जउन संदेश हावे ओला बगराए के काम करत हावे और यही रद्दा म ओमन ह चलत हावे और अंतिम सांस तक जो हावे अइसने ओमन ह बूता करत रही और हमर छत्तीसगढ़ के जेन संस्कृति हावे ओला बचाए के हमेशा प्रयास करही। काबर कि कई बार ऐसे देखे जाथे कि हमर संस्कृति ह कोनो कोनो जगह में नंदावत हावे, फेर आज वही नंदावत संस्कृति ला जीवंत रखे बर जो है आज ये सबो युवा मन एकजुट हो गे हावे और जुरिया के जो है एमन ह बढ़िया पंथी नृत्य के प्रस्तुति देवत हावे और पूरा छत्तीसगढ़ के नाम ला अइसना ही रोशन करत हावे। तो हमर ठिया छत्तीसगढ़ न्यूज़ के जम्मो दर्शक मन ला हमर टीम के डहार ले भी जय सतनाम और गुरु बाबा घासीदास बाबा जयंती के ढेर सारी शुभकामनाएं और बधाई। बोल दे परम पूज्य बाबा घासीदास की जय। बाबा जी के जनम देवैया महंगू अमरौतिन लिखूं। बाबा जी के संग संगवारी माता सफुरा सती लिखूं। कौशल्या माता के मइके ममा गाँव ये राम के। घासीदास गुरु जनम धरे हे, ज्ञान देहे सतनाम के। यहो ज्ञान देहे सतनाम, होद गे सकल काल की जय। होद गे सकल काल की जय। बार बार सब मिलकर बोलो सतनाम साईं। बोल दे घासीदास बाबा की जय। सतनाम की जय। 18 दिसंबर अमर रहे। 18 दिसंबर अमर रहे। बोल दे परम पूज्य बाबा घासीदास की जय। ये सन ना नन्ना की नन्नो ललना। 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 ये सन ना नन्ना के ललना रे भाई। ये सन ना नन्ना की नन्ना रे भाई। ये सन ना नन्ना के ललना रे भाई। ये सन ना नन्ना की नन्ना रे भाई। ये सन ना नन्ना की नन्नो ललना। ये सन ना नन्ना की नन्नो ललना। सन ना नन्ना की नन्नो ललना। ये सन ना नन्ना की नन्नो ललना। पहिली सारन धरती माता के मैं गावत। ये पहिली सारन धरती माता के मैं गावत। माता के मैं गावत, धरती माता के मैं गावत। माता के मैं गावत, धरती माता के मैं गावत। माता के मैं गावत, धरती माता के मैं गावत। ये माता के मैं गावत, धरती माता के मैं गावत। ये माता के मैं गावत, धरती माता के मैं गावत। पहिली चरण धरती माता के मैं गावत। ये माता के मैं गावत, धरती माता के मैं गावत। हाँ, पहिली चरण धरती माता के मैं गावत। ये माता के मैं गावत, धरती माता के मैं गावत। माता के मैं गावत, धरती। ये दुनिया के भार ला जय हो ललना। एती देख। ये सन ना नन्ना की नन्नो ललना। सन ना नन्ना की नन्नो ललना। सन ना नन्ना की नन्नो ललना। ये सन ना नन्ना की नन्नो ललना। सन ना नन्ना की नन्नो ललना। ये दूसरा चरण चंदा सूरज के गावत। दूसरा चरण चंदा सूरज के गावत। ये सूरज के गावत, चंदा सूरज के गावत। सूरज के गावत। निकलना है। सूरज के गावत। ये सूरज के गावत, चंदा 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 सूरज के गावत। ये दुनिया मा अंजोर फैलाए हो। दुनिया मा अंजोर फैलाए हो। ये सन ना नन्ना की नन्नो ललना। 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 ये तीसरा चरण गुरु बाबा। बाबा के मैं गावत हँव। दर्शन गुरु बाबा के मैं गावत हँव। ये बाबा के मैं गावँव, गुरु बाबा के मैं गावत हँव। ये बाबा के मैं गावँव, गुरु बाबा के मैं गावत हँव। ये बाबा के मैं गावँव, गुरु बाबा के मैं गावत हँव। ये बाबा के मैं गावँव, गुरु बाबा के मैं गावत हँव। ये बाबा के मैं गावँव, गुरु बाबा के मैं गावत हँव। ये बाबा के मैं गावँव, गुरु बाबा के मैं गावत हँव। ये बाबा के मैं गावँव, गुरु बाबा के मैं गावत हँव। ये बाबा के मैं गावँव, गुरु बाबा के मैं गावत हँव। ये सत कर महिमा दिखाए हो लालन। ये सत कर महिमा दिखाए हो लालन। ये तन नन ना गिराए, तन नन ना गिनन हो लालन। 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 ये रायपुर ते गिर दे 90 मीला दूर हे। निकाला। ये 90 मीला दूर हे बाबा, 90 मीला दूर हे। 90 मीला दूर हे बाबा, 90 मीला दूर हे। 90 मीला दूर हे बाबा, 90 मीला दूर हे। 90 मीला दूर हे बाबा, 90 मीला दूर हे। 90 मीला दूर हे बाबा, 90 मीला दूर हे। 90 मीला दूर हे बाबा, 90 मीला दूर हे। 90 मीला दूर हे बाबा, 90 मीला दूर हे। 90 मीला दूर हे बाबा, 90 मीला दूर हे। 90 मीला दूर हे बाबा, 90 मीला दूर हे। टेढ़ा मेढ़ा लगे देख। ये 90 मीला दूर हे बाबा, 90 मीला दूर हे। 90 मीला दूर हे बाबा, 90 मीला दूर हे। 90 मीला दूर हे बाबा, 90 मीला दूर हे। 90 मीला दूर हे बाबा, 90 मीला दूर हे। रायपुर ते गिरौदी 90 मीला दूर हे। 90 मीला दूर हे। 90 मीला दूर हे बाबा, 90 मीला दूर हे। 90 मीला दूर हे बाबा, 90 मीला दूर हे। 90 मीला दूर हे, तुमन खड़ा हमार रे। 90 मीला दूर हे बाबा, 90 मीला दूर हे। 90 मीला दूर हे बाबा, 90 मीला दूर हे। तन नन ना गिनन रे भाई हो। तन नन ना गिनन रे भाई। तन नन ना गिनन हो ललन। तन नन ना गिनन। ये तन नन ना गिनन हो ललन। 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 ये तन नन ना गिनन हो ललन। तन नन ना गिनन हो ललन। ये तन नन ना गिनन हो ललन। ये तन नन ना गिनन हो ललन। अउ पूरा छत्तीसगढ़ के नाम ला अइसना ही रोशन करत हावे। त हमर ठिया छत्तीसगढ़ न्यूज़ के जम्मो दर्शक मन ला हमर टीम के डहार ले भी जय सतनाम अउ गुरु बाबा घासीदास बाबा जयंती के ढेर सारी शुभकामनाएं और बधाई।